शहदादकोट में मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटी के शागिर्दनि जो बिना सहूलतुनि जे ऑनलाइन क्लासिस हलाइण ऐं सालियानी फीस जा चालान इशू करण ख़िलाफ़ एहतिजाजी रैली कढी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। शहदादकोट में मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि सिंध यूनिवर्सिटी, क़ाइदे आवाम यूनिवर्सिटी, क़ाइदे आज़म यूनिवर्सिटी, ज़रई यूनिवर्सिटी, शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी समेत मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि जे शागिर्दनि जो बग़ैर सहूलतुनि जे ऑनलाइन क्लासिस हलाइण, सालियानी फीस जा चालान इशू करण ख़िलाफ़ शागिर्दनि अरसलान ख्वाजा, इब्रार सिंधी, वकास मक्सी, शोएब बिरोही, इसरार सुमरो, फरहाद सिंधी, मोहम्मद खान मक्सी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में कोटूमोडू चौक खां एहतिजाजी रैली कढी प्रेस क्लब अॻियां हथनि में प्ले कार्ड खणी सख़्तु नारेबाज़ी करे एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। उन मौक़े ते शागिर्दनि मीडिया वारनि सां ॻाल्हाईंदे चयो त हेक पारां बग़ैर सहूलतुनि जे ऑनलाइन क्लासिस शुरू कराया विया आहिनि, जेका शागिर्दनि सां खुलियल दुश्मनी आहे। हिननि जो चवणो त ऑनलाइन क्लासिस सां ग़रीब शागिर्दनि जी तकलीफ़ वधी वई आहे ऐं शागिर्दनि वटि सहूलियत न हुअण करे क्लासिस अटेंड करण खां महरूम आहिनि। हिननि चयो त ऑनलाइन क्लासिस हलाइण सुठो अमल आहे, पर उन सां शागिर्दनि वटि कंहिं बि क़िस्म जूं सहूलियतूं मौजूदु न आहिनि, जंहिंसां ग़रीब शागिर्द क्लास वठण खां महरूम रहनि था। हिननि मुतालबो कंदे चयो त हुकूमत सालियानी फीस माफ़ करे ऑनलाइन क्लासिस वारे अमल में शागिर्दनि खे सहूलियत फ़राहम करे ॾिनियूं वञनि त जीअं सभु शागिर्द पंहिंजे तदरीसी अमल पूरो करे सघनि ऐं ग़रीब शागिर्द में पखिड़ियल बेचैनी ख़तमु थिए।